Waheguru Waheguru Waheguru. Shri Hari ਪ੍ਰੇਮ ਸਾਂਝ ਪੂਜੀ ਸਤਨਾਮ ਸ੍ਰੀ ਹਰਿ। ਰਾਗ ਬਿਲਾਵਲ ਮਿਲਾ ਪੰਜਵਾ। ਧੰਨ ਗੁਰੂ ਅਰਜਨ ਦੇਵ ਸਾਹਿਬ ਜੀਓ, ਸਫਲ ਆਪ ਕੀ ਸੇਵਾ ਕਯੋ ਮੇਰੇ ਸਦਾਈ। ਸਰਬ ਕਲਿਆਣ ਕੀਏ ਗੁਰਦੇਵ, ਸਰਬ ਕਲਿਆਣ ਕੀਏ ਗੁਰਦੇਵ, ਸੇਵਕ ਆਪਣੀ ਲਾਇਓ ਸੇ। ਬਿਗਨ ਲਾਗੇ ਜਪ ਅਲਖ ਅਭੇਉ, ਧਰਤ ਪੁਨੀਤ ਬਈ ਗੁਣ ਗਾਏ। ਦੁਰਤ ਗਿਆ ਹਰਿ ਨਾਮ ਧਿਆਏ। ਸਭਨੀ ਥਾਉ ਰਿਆ ਆਪ, ਆਦਿ ਜੁਗਾਦ ਜਾ ਕਾ ਵਡ ਪ੍ਰਤਾਪ। ਗੁਰ ਪ੍ਰਸਾਦ ਨ ਹੋਈ ਸੰਤਾਪ, ਗੁਰ ਕੇ ਚਰਨ ਲਗੇ ਮਨ ਮੀਠੇ। ਨਿਰਬਿਗਨ ਹੋਏ ਸਭ ਥਾਈ ਬੂਟੇ। ਸਤਨਾਮ ਸ੍ਰੀ ਹਰਿ। ਸਭ ਸੁਖ ਪਾਏ ਸਤਿਗੁਰ ਟੂਟੇ, ਪਾਰ ਬ੍ਰਹਮ ਪ੍ਰਭ ਭੈ ਰਖਵਾਲੇ। ਜਿਤੇ ਕਿਥੇ ਦੀਸੇ ਨਾਲੇ, ਨਾਨਕ ਦਾਸ ਖਸਮ ਪ੍ਰਤਪਾਲੇ। ਗੁਰ ਪਿਆਰੇ ਸਾਧ ਸੰਗਤ ਜੀ, ਵੇਖ ਸੰਜਪੋ ਸਤਨਾਮ ਸ੍ਰੀ ਹਰਿ। ਬਾਣੀ ਪੰਜੀ ਪਾਤਸ਼ਾਹੀ ਧੰਨ ਗੁਰੂ ਅਰਜਨ ਦੇਵ ਮਹਾਰਾਜ। ਸਰਬ ਕਲਿਆਣ ਕੀ ਗੁਰਦੇਵ, ਸੇਵਕ ਆਪਣੀ ਲਾਇਓ ਸੇ। ਦਾਤਾ ਹਰ ਜਗ੍ਹਾ ਤੇ ਕਲਿਆਣ ਮੰਗਲ ਕਾਰਜ ਕਰਾਏ, ਹਰ ਇੱਕ ਸ਼ੁਭ ਕਾਰਜ ਦਾਤਾ ਪਾਣਾ ਚ ਕਰੀ ਕਰਤਾ ਪਿਆ। ਅਗਰ ਅਸਾਂ ਅੱਜ ਗੁਰੂ ਕੇ ਅਰਦਾਸ ਦੇ ਸਮੇਂ ਤੇ ਕਿ ਸ਼ੁਭ ਕਾਰਜ ਵਾਸਤੇ ਅਰਦਾਸ ਕਈ ਆ, ਇਹ ਕਲਿਆਣ ਵਾਸਤੇ ਅਰਦਾਸ ਕਈ ਆ, ਗੁਰੂ ਮਹਾਰਾਜ ਨੇ ਕਿ ਆਸੀਸ ਬਖਸ਼ਿਸ਼ ਕਈ। ਹਰ ਕਾਰਜ ਦਾਤਾ ਪਾਣ ਅਚੀ ਕਰੇ ਰਾਸ ਕੰਦਾ। ਸੇਵਕ ਆਪਣੀ ਲਾਇਓ ਸੇ, ਸੇਵਕ ਕੇ ਪਿੰਜ ਪਾਣ ਸਾਂ ਜੋੜੀਦਾ। ਬਿਗਨ ਲਾਗੇ ਜਬ ਅਲਖ ਬੇ, ਤੁਝੇ ਕਾਰਜ में कोई विघ्न नहीं दो। दर्द पुनीत भई गुण गा, दुरत गया हर नाम ध्याए। जंहिं जॻह ते सदगुरु पाण विराजमान थी वञनि, जंहिं कारज में सदगुरु जो हथु अची वञे, धरती छा, आसमान छा, जग छा, चारों तरफ़ वाजा वॼंदा आहिनि, चारों तरफ़ ख़ुशियूं ईंदियूं आहिनि। सभिनी थांव रहिया आप, हर हिकु थांव ते ख़ुदि गुरु विराजमान आहे। अहिड़ी कोई जॻह कान्हे, कोई स्थान कोन्हे जिते सदगुरु पाण विराजमान न हुजनि। अगरि असां दातार खे मन ई मन कंहिं कार्य वास्ते अॼु अरदास कई बि आहे, गुरुनि हुनखे वचन साहिब जे माध्यम सां आशीर्वाद ॾिनो आहे। सर्व कल्याण की गुरुदेव, पाण जी दातार तुंहिंजा कार्य रास कंदो। गुर प्रसाद न होई संताप, गुर के चरण लॻे मन मीठे। जेतिरो प्यार, जेतिरो सिदक, जेतिरी सिक तूं गुरूअ खे ॾेई रहियो आहीं, उहो बि तोखे मिलंदो। ओतिरो ई प्यार, ओतिरी सिक गुरू तोखे बि ॾींदा। निर्विघ्न होए सभु थाई वुठे, निर्विघ्न सां तुंहिंजो कार्य पूरो थींदो। सभु सुख पाए सदगुरु तूठे, तोसां सदगुरु राज़ी आहिनि, तोसां सदगुरु हमेशा प्रसन्न मुद्रा में आहिनि, छोकि तुंहिंजे अंदरि जी सिक, तुंहिंजो भाव, तुंहिंजो प्यार सदगुरुनि खे वणे थो। गुरू जे दर ते निवण तुंहिंजो वणे थो, इन करे गुरू तुंहिंजा कारज रास कंदो। پار برهم پرڀ ڀئي رکوالي، جتي ڪٿي ديسي نالي. گرو، پار برهم پرميشور ڪنهن نه ڪنهن روپ ۾ اچي ڪري تو وٽ ايندو ۽ توسان ملي ڪري اهو ڪارج راس ڪندو. بول گرو نانڪ ديو ڪي. ساچ دربار.